जीना हो तो जी ही हिंदुस्तान के लिए। और हाँ, दिवाली में एक दिया जरूर जलाई हो बॉर्डर पर के जवान के लिए। अगला साल हो गेले कांड, और बम्मा फूटते चचा के झड़क गेले गांड। Subscribe now. की राकेश, कपड़ा उपड़ा ले लेली? हाँ ले ले लियो फंटूस। और परकवा ले ली? अबरी ना ले लियो। काहे रे? बम के करबो विरोध। काहे रे? बम से धुआं होबा है उहे ले। अरे ना रे, हमें गणफारन बम के विरोध करबे। काहे? उ बम्मा तो अच्छा फूटा है। अरे उ बम्मा फूटा है और सबके हड्डियां टूटा है। की चाचा, खेत पथार बचल है कि गल्ला? अरे हमर खेतवा के की होते रे? कल है तो पूरा फॉर्म में हल चाचा। चाची के झुमकवा बेच दिला जुआबाजी में और खूब ढेर ठुमका लगाव पड़े हल। अरे फंटूस, कल है नशा में न होलिए, कुछ पते नहीं चलले। ई तो शायरी हो गेला चाचा। तो शायरिया ना को ऐसे ही हमर मौगी रतिया में देखल के हमरा आरती, और अब तो ही नहीं सुना हमरा अपन विविध भारती। अरे अच्छा शायरी है चाचा, सुनला ने? अच्छा जल्दी बोल। जुआबाजी में चाची के बिक गेले झुमका और दारू पी के चचा लगावे होले ठुमका। हे रे, तो अपन शैरिया अपन गड़िया में डाल ले और बकवास नाम हो तो अपन नाम पर कुत्ता पाल ले। अरे काहे हम बम्मा के विरोध करबे जाना ही फंदूस? काहे करबे रे? अगला साल हो गेले कांड, और बम्मा फूटते चचा के झड़क गेले गांड। इसलिए हम कर रहिए गणफारन बम के विरोध। हाँ चचा। अरे बचवा सब छोड़ पे होलो बम, जल्दबाजी में हमर धोतिये पर फेंकाए गेलो और बम्मा फूटते हमर चुत्तर सेकाए गेलो। बचवा से झगड़ले होला की? अरे ना रे, खाली साइड में बम्मा फोड़े कहलिए और नहीं मानले तो दूगो बम्मा उठाए ले ले होलिए। ओहो, इहे लिए बचवा तोर धोतिया पर बम्मा फेंक देलक। हाँ, एकरा से की सिखला चचा? एकरा से यही सिखलिए जे बचवा से उलझते ओकर चुत्तर झुलसते। बहुत ज्ञानी है चचा, बहुत जल्दी सब कुछ समझ जा। और तो बताओ राकेश, मोमबत्ती दिया खरीद लेली? दिया मोमबत्ती हमें काहे खरीदबे, हमें चुन्नी मुन्नी लाइट खरीदलिए 200 रुपया में। तोरा पता हो चाइना के है वो सब माल, अब तो ये सब सामान खरीद के भारत के बनावा ही कंगाल। हमें दिया मोमबत्ती खरीदलिए चचा। तो ये बच्चा ही अच्छा, और एकरा में अभी समझ है कच्चा। हमरा पता है एक दिन ई भी बनते देशभक्त सच्चा। देश के पैसा देश में रख, तबे तो देशभक्त हक। जीना हो तो जी ही हिंदुस्तान के लिए। और हाँ, दिवाली में एक दिया जरूर जलाई हो बॉर्डर पर के जवान के लिए। देश के लिए जो अपना घर परिवार छोड़ जाते हैं, चलो उनके लिए एक दिया जलाते हैं। हमारे लिए ठंडी गर्मी सब सह जाते हैं, चलो उनके लिए एक दिया जलाते हैं। हमारे लिए जो सीने पे गोली खा जाते हैं, चलो उनके लिए एक दिया जलाते हैं। लाइक कर भैया, कभी न होता भौजी से लड़ैया। सब्सक्राइब कर भाई, थोड़ा सुंदर मिलता लुगाई। Subscribe now. Like और शेयर ठोक दी महाकाल का। दबा के लाइक और शेयर ठोक दी।